अष्टमान प्रधान नां धाल कि नेपाःगालय् च्वंपिं नेवाःतय्गु लागि अपरिचित नां जुइ फु। तर पोखराया स्थानीय नेवाःतय्गु लागि चिरपरिचित नां खः। नेवाः संस्कृति, संस्कार, पद्धति, भाषा आदि बारे अध्ययन व अनुसन्धान ज्याय् इच्छुकम्ह वय्कःया थीथी च्वसु पिहां वयाच्वंगु दु। नापं 2045 सालंनिसें भैरव सांस्कृतिक समिति व 2055 सालंनिसें थौं तक नेवाः खलः कास्कीया कार्यकारिणी सदस्य जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। थथे लमजुङ, तनहुँ व गोर्खा जिल्लाय् जुइगु लाखे प्रतियोगिताया निर्णायक मण्डलीया छम्ह संयोजक नं खः। बाखं दबू ल्याः तिनिसः वय्कःया धुँ जात्रा नांगु छपु ऐतिहासिक बाखं पिहां वयाच्वंगु दु। न्यने वया बाखं धुँ जात्रा। ए रामचा, छंम्ह सा याकनं ज्वना वा, जि ला वनेत्यल। हरिं धाल। आसे, आसे, भचा आसे, जि नं वल। अँ, छ वनाः मंगलचित नं सःति, नापं मुना वनेमाः खं ला? का, का, जि सःता वये। ए जुथेचा, कनि भचा नं ज्वना वा नि। राम, हरि, जुथेचा व मेमेपिं पासापिं सकलें मुनाः थःथःपिनि सा, म्ये ज्वनाः सत्तिगु गुँइ वन। गुँइ दथुइ थ्यंकाः रामेचां धाल, ए हरि, स्वसा स्व, व ल्हुसिपु भचा अप्वः म्हासुसे पाके जू थें च्वं खः ला? कासा, जि सिमा गयाः ल्हुसिपु हाय्के, छं मुना का खं ला? बांलाक ग खं ला, कुतुं वनी, अले घाःपाः जुयाः दुःख सियाच्वने माली। का का, बांलाक गये। ए रामचा, थुगुपति झ्वाः स्वसा, थ्व बांलाः। कासा, जिं हाय्के, छं मुना का नि। का, मगाः ला? का का, गात, जि क्वहां वये। ज्यू ज्यू, क्वहां वःसां जिल, रामचा। पासापिं सकलें मुनाः कनि व बजि नं निभाः वनिन। अले सा व म्येतय् नं प्वाः जायेवं गलय् लिहां वनेत धित्तुधित्तुं वल। बहनीपाखे रामया तःमामं वयाः धाः वल, ए हरिचा, जिम्ह सा लिहां मवः, छाय् खः हँ? ग्व, जिं मस्यू। कन्हय् नं अथे हे रामचा, हरिचा व जुथेचा सा म्ये मुनाः गुँइ वन। गुँइ ला वन, उखुन्हु छुं मजू। कन्हय् नं गुँइ वन, उखुन्हु नं छुं हे मजू। हाकनं कन्हय् खुन्हु गुँइ वंबलय् धुँ वयाः छम्ह सायात स्यानाः नयाच्वंगु रामचां खन। अले पासापिं सकलें कथि ज्वनाः चिल्लाय् दनाः हाल, धुँ वल, धुँ वल, सायात स्यात, कारे छु याये? अबलय् जुथेचा ग्यानाः काचाकाचां सिमाय् गये धुंकल। अले छुं ई लिपा धुँ वन। सकलें पासापिं ग्यानाः छगुरा जुल। जुथेचा ग्व, गन वन? तन ला छु? वयात धुँ ला मयंकू ला? वयात गन गन माल। लिपा जुथेचा सिमा च्वय् च्वनाच्वंगु खंबलय् जुथेचित क्वहां वयेत सःतल। जुथेचा क्वहां वल। सकसिया मन भारभार मिन। सकलें मुनाः छेँय् लिहां वल। अले ककापिं, तःबापिं सकसित गुँइ धुँ वःगु खँ न्यंकल। अले जुथेचा ग्यानाः सिमाय् गःगु खँ नं धयाबिल। ककाम्हं न्वात। अज्याःगु बखतय् छ छम्ह जक सिमाय् छाय् गयेगु? पासापिं नाप बिस्कं च्वने मज्यू, का म्वाःल। कन्हय्निसें थथे मजुइमा। बहनी बेलि याये धुंकाः तःबाम्हय्सिया सा तसकं हाल। छाय् हाःगु धकाः स्वः वंबलय् सा सिनाच्वंगु खन। म्हय् उखें थुखें पुत्तु पुइकाः स्वःबलय् गःपतय् हि नं दु, घाः नं दु। का, जिम्ह सायात नं धुँ हे स्यात। मस्त दक्व दना वयाः सायात स्वः वल। सा सिनाच्वंगु खन। सकलें ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। उपिं मध्ये दकलय् चिधिकाम्ह मचा झन हिकु ल्वलं हे ख्वल। अन च्वंपिं सकसियां मन ख्वयाच्वंगु दु। हानं निन्हु स्वन्हु लिपा जुथेया सायात नं धुँ स्यात। मेगु निन्हु स्वन्हु लिपा रामचाया सायात नं धुँ स्यानाबिल। मस्त मिस्त सकसियां मिखां धुरु धुरु ख्वबि हाय्काच्वन। जुथेचाया म्ह्याय् नं नुगलय् दिनाः ख्वःगु हे मदी। तसकं ख्वल। अले गांयापिं सकलें मुनाः तःधि अबुयात नायः यानाः सल्लाह साउति यात कि थ्व गुज्वःम्ह धुँ, सकसियां वस्तु स्यानाबिल। आः झीसं छु याये माली? आः थ्व धुँयात झी सकलें मुनाः स्याये माल। सकलें थःथःगु ल्वाभः ज्वनाः धुँयात स्यायेत गुँ व गामय् पिवाः च्वन। लिसें धुँखः तयाः लायेत कुतः यात। तर कुतः याकनं सितिं। धुँ झन झन मनूया बस्तीइ दुहां वनेत सन। मस्त मिस्त सकलें लगय् जुलं नं कायल जुल। आः झीसं छु याये माली धकाः सल्लाह यायां झन झन ग्यानाः वल। छुं उपाय मलुसेंलि लाय्कुलिइ जुजुयाथाय् वनाः सल्लाह याये माल धकाः तःधिम्ह आबां धाल। लिपा सकलें मुनाः जुजुयाथाय् वनाः धाः वंबलय् जुजुं धुँयात स्यायेत सिपाइँ छ्वयाबिल। सिपाइँतय्सं धुँयात स्यायेत गुलि माल लुइके हे मफु। झन जक बहनी बहनी वयाः दुगुचा व खिचा तकं नयाबिल। सिपाइँत लिहां वयाः जुजुनाप सल्लाह याः वन। जुजुं राजपुरोहित नाप सल्लाह यानादिल। अनंलि राजपुरोहितयात गामय् छ्वयाबिल। राजपुरोहितं उगु थाय्‌या समस्या थुइकाः लाय्‌कुलिइ लिहां वयाः जुजुनाप सल्लाह ब्याकल कि थ्व धुँ ला धात्थें धुँ जक मखु, साक्षात् भगवती द्यःया रूप हे खः थें च्वं। थ्व धुँ स्यायेत ला जुजु हे वनेमाः, छाय्धाःसा जुजु धइम्ह नारायणया अवतार खः। धुँयात स्यायेत जुजु हे न्ह्यचिलेमाः धकाः धाल। अय्सा गबलय् वंसा जी धकाः पुरोहितयाके न्यंबलय् राजपुरोहितं गुँपुन्हि खुन्हु वनीगु पाय्छि जुइ, छाय्धाःसा अन पितृ असन्तुष्ट जुयाः दुःख बियातःगु खः। थ्व धुँ दैवीशक्तिया रूप कयाः वयाच्वंगु जुइमाः। भगवतीया वाहन ला धुँ खः। उकिं आः छसपोलं पितृया उद्धार यायेगु लागि गुँपुन्हि खुन्हु पिण्ड थुयाः पिण्ड खुसिइ चुइका छ्वये धुनेवं सकसितं सिन्हः तिकाः पितृया सुवाः कयाः छःपिं धुँ स्यायेत बिज्यात धाःसा थ्व ज्या पूवनी। थुकथं बौ खुसिइ चुइके धुनेवं सकसितं सिन्हः तिकाः पितृया सुवाः कयाः गुँपुन्हि खुन्हु धुँ दुःख बियाच्वंगु गामय् सिपाइँ व मन्त्रीगणत मुंकाः थः हे वन। जुजु बिज्याःगुलिं जनतात नं लय्‌लय्‌तायाः थःथःगु ल्वाभः ज्वनाः ग्वाहालि यात। उखुन्हु गन गन धुँ दुःख ब्यूगु खः, अन अन ध्वाँय् तिकेत छ्वयाबिल। सिपाइँ व मन्त्रीगणपिन्सं सल्लाह यानाः धुँयात ख्याख्यां चिकिचाकूगु थासय् हयाः कुनाः कृष्णाष्टमी खुन्हु सिपाइँतय्‌सं धुँयात न्ह्यःने हयाबिल। राजपुरोहितं साइत स्वयाः बिचाः यानाः न्हिनय् धुँयात स्याये मज्यू, बहनी जक स्यायेमाः धकाः साउति ब्यूगु इलय् धुँयात बन्दुकं कय्‌काः स्यानाबिल। अले फुक्क फुक्क जनतात लय्‌तायाः जुजुया जयजयकार यानाः सिन्हः जात्रा यात। उखुन्हुनिसें ब्याक्क जनतात लय्‌तायाः ब्वति कायेगु क्वःछित। अले उबलय्‌निसें नेवाः जुजु व जनताया सुख दुःखया चिं कथं थ्व बाघ जात्रा अर्थात् धुँ जात्रा आः तकं न्ह्यानाच्वंगु दनि। बाखं थुलि हे क्वचाल।